राजो खराणी में सोशल वेलफेयर खाते तरफा मंशात का बचाव खातिर सुधागी सेमिनार मुनक़द। नए नस्ल के मंशात जड़े मुल्दी मर्ज का बचाने खातिर एक सुधागी सेमिनार सोशल वेलफेयर खाते तरफा होप डेवलपमेंट तंजीम जे सहकार सां न्यू सिटी पब्लिक स्कूल राजो खराणी में मुनक़द कियो वियो। उन मौके ते खिताब कंदे एडिशनल डायरेक्टर सोशल वेलफेयर बदीन अब्दुल गफार खुशी चयो त नशो कातिल ज़हर खां वधीक ख़तरनाक आहे, छाकाणि त उहो न फ़क़्ति हिकु फ़र्द पर सॼे समाज ऐं ईंदड़ नस्ल खे मारे थो, बुरी तरह मुतासिर करे थो। उन वधीक चयो त मंशात जे इस्तेमाल सां समाज इख़लाक़ी ऐं माली ॾेवालपणी जो शिकार थिए पियो। जेकॾहिं मंशात जे फैलाव खे न रोकियो वियो त उनजा अञा बि वधीक हानिकार असर ज़ाहिर थींदा। एडिशनल डायरेक्टर चयो त उस्तादनि ऐं वालिदनि खे घुरिजे त ॿारनि खे नशे समेत ॿियनि बुरियुनि आदतुनि ऐं नाकारी रवैयनि खां बचाइनि। हुन चयो त ॿारनि खे कोर्स सां गॾोगॾु ॿियनि सिहतमंद सरगर्मियुनि जहिड़ो रांदियुनि, तक़रीरुनि, मुक़ाबलनि, माहौलियात दोस्त सरगर्मियुनि ऐं वग़ैरह में मशगूल रखणु घुरिजे, जीअं संदनि ज़हनी ऐं जिस्मानी सिहत वधीक बहितर थिए। हुन चयो त अहिड़ियूं सरगर्मियूं ॿारनि जी शख़्सियत जी नशोनुमा कंदियूं ऐं मंझंदि अहंकारी समाजी रवैया जनम वठंदा, वधीक ख़ुदि एतमाद ऐं बेडपा ऐं कोऑपरेटिव बणजंदा। मोहतरम जनाब अब्दुल गफार खोसे चयो त उस्तादनि ॿारनि जी शख़्सियतुनि जोड़ींदड़ आहिनि। उन्हनि खे घुरिजे त ॿारनि खे ख़राब ऐं सुठी सोच ऐं कम जे विच में फ़र्क़ खे वाज़े करे सम्झाइनि, अमली तौर ते सुठा रोल मॉडल थी ॾेखारीनि, छाकाणि त ॿार फ़क़्ति लेक्चर ॾियण सां न पर वालिदैन ऐं उस्तादनि जे अमल ऐं रवैयनि सां बि सिखे थो, उन्हनि जी कॉपी करे थो। हुन चयो त अॼुकल्ह असां सभु पंहिंजी ज़ात जे बारे में सोचूं था, ॿियनि खां लातालुक़ बणिजी विया आहियूं, तंहिं करे समाजी मसइला वधनि पिया। ॿारनि खे मुखातिब थींदे हुन चयो त पाण में सच चवण जी हिमत पैदा कयो, नशे करण वारनि ऐं ॿियनि बुरनि माण्हुनि जी तनक़ीद कयो, पंहिंजे समाज, कम्यूनिटी, ख़ानदान जी वारसी कयो, ग़रीबनि ऐं लावारसनि जी मदद कयो, उन जे ज़रिए ई समाज मसइला घटि थींदा। हुन चयो त जेके ॿार स्कूल में पढ़नि था उहे वधीक ख़ुशनसीब ऐं बाशऊर आहिनि। हर बाशऊर फ़र्द जो फ़र्ज़ु आहे त मंशात खां बचाव वारी सुजागी मुहिम में पंहिंजो किरदारु अदा कनि। उन मौके ते ॻाल्हाईंदे असिस्टेंट डायरेक्टर सोशल वेलफेयर रियाज़ कुरैशी चयो त मंशात वापराइण सां कैंसर ऐं ॿिया ख़तरनाक मर्ज़ थियनि था, माण्हू नफ़्सियाती मरीज़ बणिजी वञनि था। हेप डेवलपमेंट तंज़ीम जे सदर अकरम ख़ासकेली चयो त नशो करणु बुरो अमल आहे, बुराई खां शुरूआत में ई कंट्रोल कजे त जीअं वधीक नुक़सान न थिए। उन मौके ते उस्तादनि अली ॾिनू, हरीचंद ऐं आशिक़ अली मेमण ऐं शागिर्दनि मिस माया ऐं मिस सानिया पिणु पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कयो। रिपोर्ट करे रहियो आहे अली गुलाम खोसो, मरकज़ी मीडिया कोऑर्डिनेटर, टीम ह्यूमन राइट्स पाकिस्तान, ज़िला बदीन। मंशात केतरी खतरनाक आहे। छा तव्हांखे ख़बर आहे मंशात असांजे जिस्म खे अंदरां खां तबाह करे छॾींदी आहे। असांजे माण्हू आसपास जा सभई जेके आहिनि उहे मोहबत कनि था या नफ़रत कनि था, छा उन्हनि सां उन्हनि जो रवैयो उहो कहिड़ो आहे, ठीकु है। उहे पंहिंजे घर में ख़ानदान, वालिदैन, पंहिंजी जेका आसपास में उनजा दोस्त आहिनि, उन्हनि सां हुनजो उहो उन्हनि लाइ फ़ाइदेमंद आहे या उहो उन्हनि लाइ नुक़सान वारो आहे। इहा असांजे अॻियां वॾे में वॾो सबक़ु आहे। उन खां पोइ हींअर तव्हां पाण इन शयुनि खे ॾिसंदा हूंदा केतिरियूं ई जेके बीमारियूं आहिनि उहे इन जे ज़रिए थियनि पियूं। आसपास में हींअर तव्हां ॾिसो कैंसर जो मर्ज़ तमामु घणो वधे पियो, साई तमामु घणी इन में रिपोर्ट थिए पई। इहे सभु जो सभु असांजी जेके ख़राबु आदतूं आहिनि, उन माण्हू जी जेके ख़राबु आदतूं आहिनि उन जे करे इहे शयूं थियनि पियूं। हाणे साईं वारी ॻाल्हि त भई उनजी जेका शुरूआति आहे उहा हमेशह नंढड़े पैमाने ते थिए थी। नंढड़ो पैमानो छा आहे, हिकिड़ी टेस्टी खां असांजी शुरूआति थिए थी, जेका छालिया चऊं था, इन खां असांजी शुरूआति थिए थी, जंहिंजे अंदरि इहो सोचूं था त छालिया खाई वरितो त कहिड़ो मसइलो थी पोइ उहा अॻियां माण्हू खाईंदा आहिनि। ऐं ईअं ॾाढी सुठी ॻाल्हि कई इकराम साहब त नंढनि ख़राबियुनि में वॾियूं ख़राबियूं जनम वठियूं। मूंखे वरी ॿियो हुन मां कॉल यादि आयो हिकिड़े वॾे दानेश्वर जो आहे ऐं लीडर जो, जेकॾहिं उहो त ख़ैर हुन सुठाई जे पस मंज़र में चयल आहे, पर ख़राबियूं जोड़े सघिजे थो त 1000 मैलनि जो सफ़र जेको आहे उहो ज़हनी तरह अहिड़े सुठे इल्म सां हथियार बंदि कनि, आबाद कनि, सरशार कनि जो असांजो मुआशिरो सुधरी वञे, जेको हींअर रहण सुधरियल आहे, जेको बिगड़ियल आहे। ऐं जेके हींअर बीमारियूं मौजूदु आहिनि नशे समेत उहे ख़तमु थियनि। ऐं तव्हां माशाअल्लाह ख़ुशनसीब आहियो केतिरनि ॿियनि ॿारनि जी भेट में जो तव्हां पढ़ो था, स्कूल में दाख़िल थिया आहियो। ख़ासि करे मूंखे ख़ुशी थी त असांजी नंढियूं भेनरूं हिते पढ़नि थियूं। असां वटि तमामु घणा ॿार महरूम आहिनि इन ॻाल्हि खां जो उन्हनि खे स्कूल में दाख़िला मिलण जो मौक़ो कोन थो मिले।
हींअर आलमी इदारनि जी रिपोर्ट आहे 100 मां 45 माण्हू अहिड़ा आहिनि जेके गुरबत जी लकीर खां हेठि गुज़ारीनि था, यानी उन्हनि जो हिकिड़े घर जी कमाई डॉलर खां घटि आहे, 250 रुपयनि खां घटि आहे। अहिड़ी सूरत हाल में तव्हां ख़ुशि नसीब आहियो। ऐं सुठी ॻाल्हि आहे सिंध एजुकेशन फाउंडेशन खे मां मुबारकबाद ॾियां थो, इकराम साहब खे, उस्तादनि सभिनी खे, जो हुननि हिते हिकिड़ो न पर काफ़ी अहिड़ा ॿिया स्कूल क़ाइमु कया आहिनि ऐं उनजे करे केतिरनि ई असांजे भेनरुनि ऐं भाइर नंढड़नि खे तालीम हासिल करण जो मौक़ो मिलियो। हाणे इन फोरम जो, इन गैदरिंग जो फ़ाइदो वठंदे पाण ॿ टे ॻाल्हियूं हीअ